बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाजरीन, आज हम बात करेंगे एक मार्के की जो हुकूमत की नज़र में उसकी तरफ से मारा गया है। इस हवाले से बाकायदा एक प्रेस कॉन्फ्रेंस की गई जिसमें वज़ीर दाखिला शेख रशीद मौजूद थे और वज़ीर इत्तलात व नशरियात फवाद चौधरी मौजूद थे। उन्होंने किस तरीके से अपनी कामयाबी पूरी कौम के सामने रखी। न्यूजीलैंड के दौरे के हवाले से न्यूजीलैंड का दौरा मनसूख हो गया, तो हमारी हुकूमत की तरफ से उस दौरे की मनसूखी के 2 हफ्ते बाद पूरी की पूरी जुज़ियात के साथ साजिश को बेनकाब किया गया है और ये बताया गया है कि कहाँ कहाँ इस साजिश के जाल बुने गए, कौन कौन इसमें मुलव्वस था। और ये सारा कुछ बताते हुए वज़रा ने क्रेडिट लिया है कि हमने छानबीन करके पूरी की पूरी सूरत हाल कौम के सामने रख दी है कि किस तरह से न्यूजीलैंड का दौरा नाकाम बनाया गया। ये दौरा 11 सितंबर को होना था, 18 सितंबर को पहला मैच होना था। मैच शुरू होने से चंद लम्हे कबल न्यूजीलैंड की टीम की तरफ से पाकिस्तान में खेलने से इनकार कर दिया गया। इमरान खान की तरफ से, क्रिकेट बोर्ड की तरफ से और बाकी हल्कों की तरफ से भी पूरा जोर लगाया गया कि किसी तरीके से न्यूजीलैंड की टीम को मना लिया जाए, किसी तरीके से न्यूजीलैंड की टीम को आमादा कर लिया जाए कि वो पाकिस्तान में ये सीरीज़ ज़रूर खेले, क्योंकि ये पाकिस्तान की खुदमुख्तारी सालमियत और पाकिस्तान की साख का भी सवाल था। पाकिस्तान में खेल के मैदान एक अरसा से बेआबाद थे, वीरान थे, बड़ी मुश्किल से वो आबाद हो रहे थे। न्यूजीलैंड की टीम जिस बहाने से पाकिस्तान छोड़कर जा रही थी उसमें सिक्योरिटी वजूहात का जवाब पेश किया गया था। इस जवाब के तहत न्यूजीलैंड की टीम पाकिस्तान से जाती तो पाकिस्तान के लिए बहुत बड़े मसाइल पैदा हो सकते थे। दीगर टीमें भी पाकिस्तान में आने से इनकार कर सकती थी और फिर यही हुआ। न्यूजीलैंड की टीम गई तो इंग्लैंड की टीम ने भी इनकार कर दिया और उसके बाद ऑस्ट्रेलिया की टीम वो भी हिचकिचाहट का मुजाहरा कर रही है। जबकि जिन लोगों ने साजिश रचाई थी उनकी अब कोशिश ये है कि दिसंबर में वेस्ट इंडीज़ की टीम ने पाकिस्तान आना है, उसको भी किसी तरीके से रोका जाए। बात हम कर रहे थे कि 18 सितंबर को पहला मैच होना था, उससे कुछ देर कबल न्यूजीलैंड की टीम ने पाकिस्तान में खेलने से इनकार कर दिया और ये खिचड़ी कब से पक रही थी। इस सब से पर्दा उठाया है हमारे वज़रा ने, शेख रशीद ने और फवाद चौधरी ने। इनकी तरफ से कहा जा रहा है कि 19 अगस्त को मैच शुरू होने से तकरीबन 1 महीना पहले और सीरीज़ के आगाज़ न्यूजीलैंड की टीम के पाकिस्तान पहुंचने से तकरीबन 20-22 दिन कबल एहसानुल्लाह एहसान की आईडी से, एहसानुल्लाह एहसान की फेसबुक से एक पोस्ट जारी की जाती है जिसमें एहसानुल्लाह एहसान कहते हैं कि मेरी इतलात के मुताबिक दाश पाकिस्तान में कोई टारगेट देख रही है, पाकिस्तान में दहशतगर्दी करवाना चाहती है। एहसानुल्लाह एहसान कहते हैं कि मेरी इतलात के मुताबिक वो न्यूजीलैंड की टीम को निशाना बनाएंगे, इसलिए न्यूजीलैंड की टीम को चाहिए कि वो पाकिस्तान का दौरा ना करे। एहसानुल्लाह एहसान वही शख्स है जो टीटीपी का तर्जमान रहा है। एक मौका पर उसने खुद को पाक फ़ौज के हवाले कर दिया था और फिर पाक फ़ौज की हिरासत से वो फ़रार हो गया था। उसने फ़रार होने के बाद कहा था कि वो तुर्की में है, लेकिन बाद की इतलात के मुताबिक वो अफ़गानिस्तान में मौजूद था, अभी वो अफ़गानिस्तान में ही है। ये आईडी एहसानुल्लाह एहसान नामी शख्स के अकाउंट से की गई थी, लेकिन वो एहसानुल्लाह एहसान वो नहीं है जिसकी हमने बात की है, जो टीटीपी का लीडर था। ये एहसानुल्लाह एहसान के नाम से फेक आईडी बनाई गई थी। अगली बात जो हमारे वज़रा की तरफ से की गई, एक उन्होंने बहुत बड़ा क्लू पकड़ लिया, एक बहुत बड़ी साजिश पकड़ ली। इसके बाद वो कहते हैं कि 19 अगस्त को ये आईडी सामने, 19 अगस्त को ये मैसेज सामने आया फेसबुक के ऊपर जो एहसानुल्लाह एहसान ने दिया था। और फिर 21 अगस्त को इसी पोस्ट की बिना पर संडे गार्डियन में अभिनंदन मिश्रा ने, जो इसके ब्यूरो चीफ हैं, एक आर्टिकल लिखा। 19 अगस्त को ये पोस्ट लगी थी और इस पोस्ट की बिना पर 21 अगस्त को अभिनंदन मिश्रा ने एक आर्टिकल लिखा। भारतीय अभिनंदन मिश्रा पाकिस्तान के खिलाफ जहर उगलते रहते हैं और इनके अमर साले के साथ करीबी तल्लुकात रहे हैं। अमर साले NSA का हेड रहा है और ये अफगानिस्तान का नायब सदर भी रहा है। ये 2 चीज़ें हमारे वज़रा की तरफ से बताई गई
کہ کس طریقے سے احسان اللہ احسان کے فیس بک سے ایک جعلی پوسٹ جاری کی گئی اور اس جعلی پوسٹ کی بنا پر ابھینندن مشرا نے اس کے اوپر ایک آرٹیکل لکھا. پوسٹ پوری دنیا کے سامنے آئی تھی. مشرا کا آرٹیکل پوری دنیا دیکھ سکتی تھی. ایجنسی کی نظر ایسی پوسٹوں پر ہوتی ہے اور ایسے آرٹیکلز اور ایسی خبروں پر ہوتی ہے. ناظرین، ہم نے آپ کے سامنے 19 اگست اور 21 اگست کی جو صورتحال تھی وہ آپ کے سامنے رکھی. اس کے بعد 24 اگست کو مارٹن گپٹل جو نیوزی لینڈ ٹیم کے اوپنر ہیں ان کو ایک میل ملتی ہے. یہ میل کی ہے TLP کی طرف سے. یہ میل کس نے کی؟ مبینہ طور پر تحریک لبیک کی طرف سے مارٹن گپٹل کی اہلیہ کو میل کی گئی تھی. اس میں کہا گیا کہ اگر یہ بندہ پاکستان کے دورے پر آیا تو اس کو قتل کر دیا جائے گا. تحریک لبیک کے بارے میں پوری دنیا جانتی ہے کہ وہ کیا کام کرتی ہے، کیا کچھ کر سکتی ہے. ان کی طرف سے ایسی دھمکیاں کبھی کسی کو نہیں دی گئی. فواد چودھری کی طرف سے یہ بھی کہا گیا کہ تحریک لبیک جن دنوں میں ان کے خلاف آپریشن ہو رہا تھا اور یہ حکومت کے خلاف کھڑی ہوئی تھی تو ان دنوں میں بھارت سے ان کی سپورٹ کی جا رہی تھی. اس میں کسی شک و شبہ کی گنجائش نہیں ہے کہ تحریک لبیک سے وابستہ بہت سے لوگ اصل میں عاشق رسول ہیں، لیکن ان میں ایسے لوگ بھی شامل کر دیے گئے جنہوں نے بھارتی ایجنڈے کے مطابق کچھ کام کیے. ایسے لوگ تحریک لبیک میں ضرور گھسا دیے ہوں گے دشمنوں نے جو اس کے ایجنڈے کے لیے کام کرتے رہے. بہرحال یہ میل یہی کہا گیا کہ تحریک لبیک کی طرف سے مارٹن گپٹل کی اہلیہ کو موصول ہوئی تھی. اداروں کی طرف سے پتہ کرنے کی کوشش کی گئی کہ یہ کہاں سے جنریٹ ہوئی تھی، کہاں سے بنائی گئی تھی، کہ یہ پروٹون ای میل تھی جس کے اجراء کا یا جہاں سے بنائی جاتی ہے اس کا کسی طور پر علم نہیں ہو سکتا. ہمارے اداروں کی طرف سے انٹرپول سے اس حوالے سے رابطہ کیا جا رہا ہے. ہمارے وزراء کی طرف سے کہا جا رہا ہے کہ اس سارے منظرنامے کے باوجود نیوزی لینڈ کی ٹیم 11 ستمبر کو پاکستان پہنچ جاتی ہے. پاکستان میں پہنچ کے اپنے میچوں کی تیاری کرتی ہے اور پھر وہ دن آ جاتا ہے جب پاکستان اور نیوزی لینڈ کے مابین پہلا میچ ہونا ہے. اس میچ کے شروع ہونے سے قبل رات کو پھر ایک ان کو ای میل موصول ہوتی ہے. یہ میل جس بندے کی طرف سے کی گئی ہے اس کا نام حمزہ آفریدی بتایا گیا ہے. اور یہ کہاں سے جنریٹ ہوئی اس کا ہمارے اداروں نے اچھے طریقے سے کھوج لگا لیا ہے. یہ بھارت سے جنریٹ ہوئی اور اپنی شناخت مٹانے کے لیے ظاہر کیا گیا کہ یہ سنگاپور سے بنائی جا رہی ہے. جس ڈیوائس سے یہ ای میل بنائی گئی تھی اسی ڈیوائس سے 12 اور ای میلز بھی بنائی گئی ہیں جو بھارتی فلموں کے نام پر ہیں. زیادہ تر ان میں ہندی استعمال کی گئی ہے. اس ڈیوائس سے بنائی جانے والی ساری ای میلز ان کے نام ہندی گانوں پر ہیں یا ہندی فلموں پر ہیں اور ساری کی ساری وہ ہندی زبان میں ہیں سوائے اس کے جو حمزہ آفریدی کی تھی. یہ میل ملنے کے بعد نیوزی لینڈ کی ٹیم نے دورہ منسوخ کرنے کا فیصلہ کر لیا. پاکستان کی طرف سے پوری کوشش کی گئی کہ نیوزی لینڈ کی ٹیم اپنا دورہ منسوخ نہ کرے، کسی طریقے سے یہ دورہ جاری رکھا جائے، لیکن نیوزی لینڈ کی ٹیم مان کر نہ دی اور انہوں نے پاکستان سے جا کر ہی دم لیا. یہ ہمارے وزراء کی طرف سے کہا گیا ہے. اس میں یقین نہ کرنے کی کوئی وجہ نہیں ہے، لیکن کوئی سوالات ضرور اٹھتے ہیں. سوالات کیا ہیں؟ سوالات یہ ہیں کہ آپ کے سامنے کچھ چیزیں ایسی ہیں جن کو مد نظر رکھتے ہوئے آپ کوئی نہ کوئی اقدام اٹھا سکتے تھے. آپ کے پاس وہ جعلی میل نہیں آ سکتی جو کسی نے اپنے طور پر کی ہے. جیسے حمزہ آفریدی کی طرف سے میل کی گئی، نیوزی لینڈ کی ٹیم کو میل کی گئی اور تحریک لبیک کا نام استعمال کرتے ہوئے مارٹن گپٹل کی اہلیہ کو میل کی گئی. یہ چیزیں آپ کے سامنے نہیں آ سکتی. لیکن باقی جو 2 چیزیں ہیں، جیسے یہ کہا گیا ہے کہ احسان اللہ احسان کے فیس بک اکاؤنٹ سے جو پوسٹ جاری کی گئی وہ صرف انڈین اخبار نویس ابھینندن مشرا نے نہیں دیکھی، باقی کسی کی نظر اس کے اوپر کیوں نہیں پڑی. اور پھر یہ بھی دیکھ لیجئے کہ ہمارے اداروں کا کام ہی مانیٹرنگ کرنا ہے. یقینی طور پر ہمارے اداروں کے اندر کچھ شعبے ہوں گے جو انڈین اخبارات کو مانیٹر کرتے ہوں گے، ای میلز بھی دیکھتے ہوں گے. لیکن ای میلز کی ہم نے بات کر دی کہ یہ ہو سکتا ہے کہ یہ عموماً خفیہ ہوتی ہے، لیکن فیس بک اکاؤنٹ وہ دیکھا جا سکتا تھا، فیس بک آئی ڈی دیکھی جا سکتی تھی. اس کے اوپر بھی ہمارے اداروں کی یا ہمارے ذمہ داروں کی
कोई नज़र नहीं थी। हो सकता है कि एहसानुल्लाह एहसान के नाम से ये जाली आईडी बनाई गई हो और उतनी वो मारूफ ना हो, गुमनाम किस्म की हो, वो उसके ऊपर आपकी नज़र ना गई हो। लेकिन मिश्रा के आर्टिकल के हवाले से जो उसने लिखा था न्यूजीलैंड की टीम के हवाले से, और उस फेसबुक पोस्ट का उसमें जिक्र किया गया था, उसका हवाला दिया गया था कि पाकिस्तान में ये कुछ हो सकता है। उसके बाद हमारे अदारों को, हमारी हुकूमत को, हमारे लोगों को विजिलेंट हो जाना चाहिए था, ख़बरदार हो जाना चाहिए था। अब शेख रशीद और फवाद चौधरी बड़े बड़े नारे लगा रहे हैं, बड़े बड़े दावे कर रहे हैं कि उन्होंने एक मार्का मार लिया है, एक मुहिम सर कर ली है, कि उन्होंने पता लगा लिया है कि कहाँ क्या हुआ, कहाँ कौन सी साजिश हुई, कहाँ कौन सा बंदा इस्तेमाल हुआ, कौन सी ईमेल थी, कौन सा फेसबुक अकाउंट था। सारा कुछ उन्होंने दुनिया के सामने रख दिया और इस हवाले से कोई एफआईआर भी दर्ज करवा दी है। और हमारे ये हुक्मरान ये भी कहते हैं कि ये 5th जनरेशन हाइब्रिड वार है। अगर ये ऐसी ही वार है तो फिर ये मान लिया जाए कि हम एक बार तो ये जंग हार चुके हैं, तो अब क्या करना है ये अदारों की तरफ से सोचा जा रहा होगा। बहरहाल मेरा फिर भी बहुत से पाकिस्तानियों की तरह ये सवाल ज़रूर बनता है कि उस वक्त हमारे अदारे, हमारे हुक्मरान कहाँ चले गए थे जब अभिनंदन मिश्रा का आर्टिकल सामने आया था। उसके बाद इनको जाग जाना चाहिए था। अब सारा कुछ हो गया, पानी पुलों के नीचे से गुजर गया, तो उसके बाद इनको होश आई है। भारत ने एक साजिश के ज़रिए पाकिस्तान के ख़िलाफ़ जो कुछ कर दिया, पाकिस्तान की जिस तरह से बदनामी हुई है, पाकिस्तान के खेल के मैदान जिस तरह से फिर सूने होते हुए नज़र आ रहे हैं, इसका तदारक एक ही सूरत में हो सकता है कि हमारे अदारे, हमारी हुकूमत, हमारे हुक्मरान, हमारी रियासत या जो भी फ़र्द जिस जगह पर मौजूद है और अपनी ज़िम्मेदारी अदा कर सकता है, उसको चाहिए कि वो किसी भी तरीके से जो पाकिस्तान में सीरीज़ शेड्यूल हो चुकी हैं, पाकिस्तान इंग्लैंड ने आना था, पाकिस्तान ऑस्ट्रेलिया ने आना है और उसके बाद वेस्ट इंडीज़ की टीम ने दिसंबर में आना है, ये सारे के सारे दौरे अगर अपने शेड्यूल के मुताबिक हो जाते हैं तो हम फिर समझेंगे कि पाकिस्तान अपने मिशन में कामयाब हो गया है। अल्लाह ताला पाकिस्तान का हामी नासिर हो। इजाज़त दीजिए, अल्लाह हाफ़िज़।